ಕಾಪಿಕಾಡ್ ಉಮಾಪುರಿ ಕ್ಷೇತ್ರದ ಇತ್ತೆ ಪ್ರತಿದಿನ ಬಯ್ಯ ಸಂಧ್ಯಾ ಭಜನ ಸಂಕೀರ್ತನೆ ಭಕ್ತರು ಬಿನ್ನೆರ್ನ ಸೇರಿಗಿಡು ಪೊರ್ಲುಡೆ ನಡೆತೊಂದುಂಡು. ಶನಿವಾರ 41ನೇ ದಿನದ ಭಜನಾ ಸಂಕೀರ್ತನೆಗೆ ಚಾಲನೆ ಕೊರಿಯರ ಬತ್ತಿನ ಬಿನ್ನೆರೆಗೆ ಕ್ಷೇತ್ರದ ವತಿರ್ದು ಶಾಲ್ ಪಾಡ್ದ ಗೌರವಿಸಾಯರು. ಶ್ರೀಮತಿ ಸುರೇಖಾ ಬೊಕ್ಕ ಶ್ರೀ ಹರೀಶ್ ಪೂಜಾರಿ ಕೊಣಾಜೆ, ಶ್ರೀಮತಿ ಬಬಿತಾ ಅಶೋಕ್ ಗ್ರಾಮ ಚಾವಡಿ, ಶ್ರೀಮತಿ ಬೊಕ್ಕ ಶ್ರೀ ಲೋಕೇಶ್ ಕುತ್ತಾರ್, ರವಿ ಪ್ರಕಾಶ್ ಪೂಜಾರಿ, ಶ್ರೀಮತಿ ಉಷಾ ಪ್ರದೀಪ್ ಗಟ್ಟಿ ಕಾಪಿಕಾಡ್, ಶ್ರೀಮತಿ ಅಕ್ಷತಾ ರಂಜನ್ ಕುಸುಮ ಸತ್ಯನಾರಾಯಣ್ ಕಂಪೌಂಡ್, ಶ್ರೀಮತಿ ದಮಯಂತಿ ಪುರುಷೋತ್ತಮ್ ಕಾಪಿಕಾಡ್, ಶ್ರೀಮತಿ ನಾಗವೇಣಿ ಪುರಂದರ ಗಣೇಶ್ ನಗರ, ಶ್ರೀಮತಿ ಆನಂದಿ ಮಹಾಬಲ ದಂಪತಿ ಅಂಬಿಕಾ ರೋಡ್, ಶ್ರೀಮತಿ ಚಿತ್ರಾ ಜಗನ್ನಾಥ್ ದಂಪತಿ, ಶ್ರೀಮತಿ ವಿಭಾ ಭಾರತಿ ವೇಣುಗೋಪಾಲ್ ಭಟ್ನಗರ, ನಂದಾದೀಪ ನರ್ಲಾಯರು.
ಕ್ಷೇತ್ರದ ಆಡಳಿತ ಮೊಕ್ತೇಸರರು ಸೇವಾ ಸಮಿತಿ ಪ್ರಮುಖರು ಮಹಿಳಾ ಸಮಿತಿ ಪದಾಧಿಕಾರಿಗಳು ಸದಸ್ಯರು ಈ ಪುರ್ತೋಟುಗೆತ್ತರು ಅವಿರ್ದು ಬೊಕ್ಕ ವಿಶ್ವ ಹಿಂದೂ ಪರಿಷತ್ ಬಜರಂಗ ದಳ ಉಳ್ಳಾಲ ಪ್ರಖಂಡದ ಸದಸ್ಯರಿರ್ದು ಭಜನಾ ಸಂಕೀರ್ತನ ನಡೆದನು. अतुलित बलदामं स्वर्णशैलाभदेहं धनुजगुणकृशानं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिदानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। श्री गुरुचरण सरोज रजा निज मन मुकुर सुधारु रघुवर विमल जसु जोदायक फलचारी बुद्धिहीन तनु जानिके सुमिरौ पवन कुमारा बल बुद्धि विद्या देहु मोहि हरऊ कलेश विकारा। जय हनुमान ज्ञान गुण सागर जय कपीश तिहु लोक उजागर रामदूत अतुलित बलधामा अंजनी पुत्र पवन सुत नामा महावीर विक्रम बजरंगी सुमति निवार सुमति के संगी कंचन वरण विराज सुवेश कानन कुंडल कुंचित केश हाथ वज्र और ध्वजा विराजे कांधे मूंज जनेऊ साजे शंकर सुवन केसरी नंदन तेज प्रताप महाजगवंदन विद्यावान गुणी अति चातुर राम काज करिबे को आतुर प्रभु चरित्र सुनिबे को रसिया राम लखन सीता मन बसिया सूक्ष्म रूप धरि सियहि दिखावा विकट रूप धरि लंक जरावा भीम रूप धरि असुर संहारे
उग्रयोशन परभानु वीर्योत्साहि मधुर फलदानि प्रभु मुद्रित मेली मुखमाई जलधि लांगे गए अचरज राई दुर्गम काज जगत के देते सुगम अनुग्रह तुम्हारे देते राम दुआरे तुम रखवारे हो तन आज्ञा बिन पैसारे सब सुख लहै तुम्हारी शरण तुम रक्षक काहू को डरना आपन तेज समारो आपै तीनों लोक हांकत के कांपै भूत पिशाच निकट नहीं आवै महावीर जब नाम सुनावै नासे रोग हरै सब पीरा जपत निरंतर हनुमत बीरा संकट से हनुमान छुड़ावे मन क्रम वजन ध्यान जो लावे सब पर राम तपस्वी राजा इनके काज सकल तुम साजा और मनोरथ जो कोई लावे कोई अमित जीवन बल पावे चारों युग प्रताप तुम्हारा है प्रसिद्ध जगत उजियारा साधु संत के तुम रखवारे असुर निकंदन राम दुलारे अष्ट सिद्धि नवनिधि के दाता असवर दीन जानकी माता राम रसायन तुम्हारे पास सदा रहो रघुपति के दास तुम्हारे भजन राम को पावे जन्म जन्म के दुख बिसरावे अंत काल रघुबर पुर जाई जहाँ जन्म हरि भक्त कहाई और देवता चित्त न धरई हनुमत से सर्व सुख करई संकट कटे मिटे सब पीरा जो सुमिरै हनुमत बलबीरा जय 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 हनुमान गोसाई कृपा करो गुरुदेव की नाई तो सत बार पाठ कर कोई टूटहि बंदी महासुख होई तो यह बड़े हनुमान चालीसा होय सिद्धि साखी गौरीसा तुलसीदास सदा हरि चेरा जय नाथ हृदय महेरा हृदय बसहु सुरभूपा पवन सुत हनुमान की जय गजाननं भूतगणादिसेवितं कपित्तजम्बूफलसारभक्षितम् उमासुतं शोकविनाशकारणं नमामि विघ्नेश्वर पादपङ्कजं गुरुब्रह्मा गुरुविष्णु गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः ಓ ಎನ್ನುವ ಗಣಪ ಕರೆದಾಗ ಓ ಎನ್ನುವ ಗಣಪ ಗಣಪ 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 ಓಂಕಾರನಾದಲೋಲ ಹೇ ಗಣಪ ಓಂಕಾರ ರೂಪ ಹೇ ಗಣಪ ಓಂಕಾರನಾದಲೋಲ ಹೇ ಗಣಪ ಓಂಕಾರ ರೂಪ ಹೇ ಗಣಪ ಓ ಎನ್ನುವ ಗಣಪ ಕರೆದಾಗ ಓ ಎನ್ನುವ ಗಣಪ ಗಣಪ ಓ ಎನ್ನುವ ಗಣಪ ಕರೆದಾಗ ಓ ಎನ್ನುವ
माता भवानी पार्वती नंदन माया विनाशक मूषिकवाहन माता भवानी पार्वती नंदन महागणपते परम दयादन महागणपते परम दयादन महागणपते परम दयादन महागणपते परम दयादन शंभो नंदन करे वेणुना शंभो नंदन